रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घोषं गगगगटितं गर्जनं घोरनादं गं गं कालपाशं दृग् दृग् दुरितं ज्वालितं कामदाहं तं दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 वदन्तल्ललललितं वीरगजिह्वाकरालं धूं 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 प्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं वं वायुवेगं नतजनसदयं हसारं परन्तं खं खं खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चञ्चलित्वा चलिता चालितं भूमिचक्रं मम मम मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शं